नमस्कार, हांव मिनीन आल्मेदा आर.जे. रॉक बाज हांचे कोंकणी उलोय लंडन फुलोय हे रेडिओ कार्यावळी खातीर म्हजी कविता सादर करता। कवितेचें नांव गोंयचो साहेब आमचो साहेब। सान फ्रांसीस शावियर आमचो देवान वेंचून काडलोलो तो। सान फ्रांसीस शावियर आमचो देवान वेंचून काडलोलो तो। स्पेनान जोरी जुल्म ताचो आमचो गोंयचो साहेब तो। संवसारी जिणीक घालून खोंटां जेजू कार्याक लायले मातें। संवसारी जिणीक घालून खोंटां जेजू कार्याक लायले मातें। सांडलोल्या शेळयां कोडे देवा मोगा जुळ्ळे नातें। भावार्थाचे पेटून दिवे पावलार पावल झरोयले। भावार्थाचे पेटून दिवे पावलार पावल झरोयले। सेवे चाकरीन खालतिकायेन शुभ वर्तमान बरयलें। मिलाग्रीचो शिवूर घालून शेळीं काळजां पेटयलीं। मिलाग्रीचो शिवूर घालून शेळीं काळजां पेटयलीं। दुखी पिडा पेकोवन दिल्यो मेल्लीं मोडीं उठयलीं। देवा कृपे पावस सांता आमच्या माथ्यार इल्लो जाय। देवा कृपे पावस सांता आमच्या माथ्यार इल्लो जाय। दिकाऊ भावार्थांचो देंटांतल्यान फुलोंक जाय। आंगणांत जोळटी उज्या केणां मुळांतल्यान पालवंक जाय। आंगणांत जोळटी उज्या केणां मुळांतल्यान पालवंक जाय। विस्वासाचें दार सांता सदांच उक्तें उरोंक जाय। भावार्थाची निशाणी गोंय गोंयकारांक मान हाडटा। भावार्थाची निशाणी गोंय गोंयकारांक मान हाडटा। आलतोडचो पोलतोडचो दर्शन घेवंक लोट पडटा। कुसो नासलोली कुडीची दाखोवन आमकां कितें दिता। कुसो नासलोली कुडीची दाखोवन आमकां कितें दिता। गोंयचो साहेब आमचो साहेब भावार जियोंक आपयता। गोंयचो साहेब आमचो साहेब भावार जियोंक आपयता। देव बरें करूं।